जय जोहार, राम राम संगवारी हो। हमर गरियाबंद यूट्यूब चैनल में जम्मो संगवारी मन के स्वागत हे। संगवारी हो, आज मैं ह आए हवों पैरी उद्गम स्थल भाटीगढ़। यह रायपुर से लगभग 93 किलोमीटर दूर, गरियाबंद से 53 किलोमीटर दूर पश्चिम दिशा में हावे। तो संगवारी हो, आज मैं ह आप मन ला इहाँ के खूबसूरत नज़ारा ला दिखाहूँ अउ इहाँ के ड्रोन शॉट भी दिखाहूँ। त बने रहो शुरू ले अंत तक हमर ये वीडियो में। सीढ़िया चढ़े से पहली बगल में ये महादेव के मंदिर हावे, तो आप मन ला महादेव मंदिर के नज़ारा ला दिखावत हावों। आप मन देख सकत हो, अंदर में बड़ा सुंदर अउ खूबसूरत मूर्ति हावे। ये बाबा भोलेनाथ के शिवलिंग हे। जय भोलेनाथ। ऊपर मा माता पार्वती अउ महादेव के मूर्ति स्थापित करे गे हे। तो एला दर्शन करे के बाद अब हमन ह चलबो आगे पैरी उद्गम स्थल के सीढ़िया में। यहो संझा बिहनिया तोर माता, संझा बिहनिया तोर माता, करथों मैं हर सुमिरन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। संगवारी हो, 250 सीढ़ी चढ़े के बाद आप मन ला माता पैरी के मंदिर ह दिखाई दिही। आगे चलथन अउ दिखाहूँ आप मन ला पैरी उद्गम स्थल के नज़ारा ला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ऊपर पूरा पहाड़ी हे अउ नीचे मा मंदिर के निर्माण ला करे गे हे। माटी मा मिल जाहूं, जब तक चलही मोर सुवासा से। तो संगवारी हो, आप मन सामने देख सकत हो पैरी उद्गम स्थल के जलधारा ला। जय माँ पैरी, जय माँ गंगा। तो जो धीरे धीरे पानी आवत हे, ऊंचे ले पानी आवत हे, ये जगह छोटे से कुंड ला बनाए गए हे। तो आप मन देख सकत हो, पानी आवत हे तेला। नवरात्रि के पावन महीना चलत हावे अउ ये जगह माता के पूजा पाठ करे हावे। आप मन अंदर देख सकत हो, जो जोत जलत हावे, ओला प्योर घी के जलाए जावत हे। अउ देखव आप मन, यहाँ पास प्राचीन मूर्ति रखे गए हे। आप मन ला दिखावत हव ये धार कहाँ ले आवत हे तेला। तो संगवारी हो, आप मन देखव, ऊपर से कोनो धार नहीं आवत हे पानी के, यहू जगह नजर नहीं आत हे, लेकिन ए जगह जाके पूरा पानी इकट्ठा होवत हे। अउ ओकर बाद ये पानी देखव आप मन ह, धीरे धीरे आवत हे अउ नीचे मा ये कुंड बनाए हावे, ओमे पूरा पानी ह सकलावत हावे। देख सकत हो, ये जो पानी आवत हे, ये पिए के लायक रथे। अउ मैं ह पी के बतावत हावों, एला प्रसाद के रूप म पिए जाथे, तो मैं भी पियत हावों। संगवारी हो, ये पानी बहुत ही अच्छा है, पूरा प्योर है, साफ है, एकदम फिल्टर के जैसे ही आवत हावे। तो संगवारी हो, ये जगह के सुग्घर नज़ारा मैं ह आगे आप मन ला ड्रोन के माध्यम से दिखावत हूँ। ऊपर के नज़ारा ला देखे के बाद अब हमन ह नीचे के नज़ारा ला देखबो। तो संगवारी हो, सामने दीवाल म ये जो फ्लेक्स लगे हवे, इहाँ देवी दशहरा मनाए जाथे, ओकर चित्र हरे। तो संगवारी हो, नवरात्र के पावन दिन चलत हे। यहाँ ऊपर में जोत नइ जलाए, नीचे से सामुदायिक भवन बनाए हे। ए जगह पूरा गांव के देवी देवता मन के स्थापना करे गए हे। आप मन सामने म देख सकत हो, ये पूरा गढ़ जो भाठीगढ़ राज हे, ओमे जतका भी देवी देवता हे, ओकर फोटो ला लगाए हे। और नीचे आप मन ह देख सकत हो, यहाँ पूजा पाठ करे बर माता के स्थापना ला करे गे हे। शक्राघृतमधुरं साधुतम उपहारयुक्तं नानामणियुक्तं नैवेद्यं प्रतिगृहीतं श्रीदेवाय नमस्तुभ्यं नैवेद्यं समर्पयामि। गंगे च गोदावरी सरस्वती नर्मदा जले सिंधु कावेरी जलसंधि कुरु मे देवं नमस्तुभ्यं नमो नमः। वनस्पति रसो धूप सर्वदेवानां धूपो प्रतिगृहीतं सर्वधूपाय देवी स्थल होए के कारण ये जगह म मनोकामना ज्योति कलश जलाए हावे। तो संगवारी हो, आप मन देखव, पूरा ज्योति कलश जलत हावे। जय ज्वाला माँ, सबके मनोकामना पूरा करे। तो ये पूरा सामुदायिक भवन हे, ज्योति कलश भवन हे। इहाँ 106 ज्योति कलश ला जलाए गए हे। तो ठीक सामुदायिक भवन में जहाँ देवी देवता मन के स्थापना करे गए हे, ओकर बगल म एक ठन अउ स्थापना करे गए हे। आप मन देख सकत हो, यहाँ कतका सुग्घर डमरू अउ शंख ला त्रिशूल के ऊपर म रखे हावे। अउ ये आप मन देखो, यहाँ गांव के जतका भी देवी हे, दंतेश्वरी माई वगैरह, ओकर स्थापना करके ये जगह म नवरात्रि में पूजा करे जाथे। तो संगवारी हो, ये नीचे के सामुदायिक भवन हरे, अउ इहाँ गांव के सियान मन बैठे हे, जे मन ह पूरा 9 दिन ये जगह में रहिथे, सेवा भजन करथे अउ माता के पूजा पाठ ला भी करथे। तो आप मन देखव, मोर पीछू म जतना भी सियान बैठे हे, एमन सब हरे। अउ हमन ह इहाँ 2 दिन रुके हवन, बहुत ही अच्छा लगिस, एकर मन के साथ मिलिस हे अउ बहुत मजा आइस। एकर मन के व्यवहार हमर मन के दिल छू लिस। बहुत ही अच्छा जगह हे, एकर मन के मन अउ विचार साफ हावे, तो बहुत ही अच्छा लगत हे ये जगह में आके। आप मन ला दिखात हव बबा मन ला। तो संगवारी हो, इहाँ हमर एक झन बबा हे, जेकर नाम जयराम चक्रधारी हे। ये हा भाठीगढ़ में रथे। ते कहाँ रथस बबा? भाठीगढ़। का नाम हे? लक्ष्मण। तो ये रहिस हमर बबा। अउ तैं हा? राम सिंह। कहाँ रथस? भाठीगढ़। भाठीगढ़। आप मन कहाँ रथो? ये आसाराम यादव, भाठीगढ़। भाठीगढ़। आप मन ह? रत्नू राम भैरव। कहाँ रथो? भाठीगढ़। बैगा हो आप मन? तो संगवारी हो, ये वाला बबा इहाँ के बैगा हरे। अउ ये देखव आप मन ह, मस्त कतका सुग्घर सजे हावे, चोवा चंदन लगाए हावे। का नाम हे गा आप मन के? स्वामी गजानन गोपाल बाल त्यागी। इहिचे रथो? हाँ। भाठीगढ़। हाँ। तो आप मन देखव कतका सुग्घर लागत हावे। तो संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस हमर ये वीडियो हा, कमेंट्स करके जरूर बताओ। अउ आप मन हमर चैनल मा नवा आए हो त सब्सक्राइब जरूर कर लेबो। फिर मिलबो अगला वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।